नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार रोमांटिक राजा नाम से गाना आ रहल बा। जी हाँ, आप लोग के याद होई कि एगो पंजाबी मॉडल के साथ खेसारी जी कॉन्ट्रैक्ट साइन कैले रहले या कोनो गाना साइन कैले रहले। उहे गाना बा ई जोना में पंजाबी गायिका शिप्रा गोयल आप लोगन के खेसारी लाल यादव जी के साथ नजर आई हैं। जी हाँ, जो नी गाना बा ई ब्लू वीट भोजपुरी यूट्यूब चैनल खातिर तैयार कल गयल बा। जोना गाना के ऑफिशियल पोस्टर आ चुकल बा, आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। ई जोन गाना बा एकर जोन वीडियो डायरेक्टर बाड़े उ मुदस्सर खान जी बाड़े और एकर डिजिटल पावर्ड ट्यून इन डिजिटल द्वारा कल गयल बा और स्पेशल थैंक्स विवेक सिंह जी के दियल गयल बा। खेसारी जी ई गाना के गौले बाड़े और ई गाना के लिखले बाड़े कुणाल वर्मा। जी हाँ, और एकर जोन म्यूजिक प्रोड्यूसर बाड़े उ बाड़े अभिजीत बघनाई। जी हाँ, भागनी। आप लोग सामने स्क्रीन पर पोस्टर देख ही सकतानी। और बात करी गाना के रिलीज डेट के बारे में, तो रिलीज डेट काफ़ी ज़्यादा पहले ही वायरल हो चुकल बा कि 17 दिसंबर के ई गाना ब्लू वीट भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप लोगन के देखे के मिल जाई। तो तैयार रही आप लोग ई गाना के सुने खातिर। और ई गाना के सेट पर से एगो वीडियो भी आ रहे जो कि आप लोगन खातिर अपना चैनल पर डाल देले बनी, जाके ओकरो देख सकतानी। लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में बा। बाकी अगर खबर पसंद आयल बा तो लाइक करी, शेयर करी, चैनल के सब्सक्राइब कर दी। हम मिलम आप लोगन के नया वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।